घोटकी में खबर ॾींदा हलूं त घोटकी जे अनवर आबाद ऐं रहमवाली फीडर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बिजली चोरी ख़िलाफ़ सख़्त ऑपरेशन कयो वियो, जंहिं दौरान केतिरा ई गैर कानूनी कुंडा कटे ख़त्म कया विया। ऑपरेशन एक्शन ताज मोहम्मद माका ऐं SDO इसरार अहमद बाजकानी जे हिदायतुनि ते कयो वियो, जॾहिं त ऑपरेशन जी निगरानी लाइन सुपरिटेंडेंट खादिम हुसैन मलिक कई। ऑपरेशन दौरान बिजली चोरी में मुलविस माण्हुनि ख़िलाफ़ कानून मूजिब कदम खया विया ऐं गैर कानूनी कनेक्शन ख़त्म कया विया। वापडा इख्तियारिन जो चवण आहे त बिजली चोरी सबब क़ौमी खज़ाने खे वॾो नुक़सान पहुची रहियो आहे, तंहिं करे अहिड़ियूं कार्रवाइयूं बिना कंहिं फ़र्क़ जे जारी रखियूं वेंदियूं। इख्तियारिन शहरियुनि खे अपील कई आहे त बिजली जो कानूनी इस्तेमाल यकीनी बणाइनि ऐं गैर कानूनी कनेक्शन खां पासो कनि त जीअं बिजली जी फ़राहमी जे निज़ाम खे बहितर बणाए सघिजे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।